अस्सलाम वालेकुम। सिंध टीवी न्यूज़ में भलीकार आया इशफाक अहमद। हेडलाइंस हमारे छूं खबरुन की शुरुआत हम खबर से कंदासीं त सिंध हाई कोर्ट सखर बेंच में अज सिंध में अमन अमान बाबत केस की बुधनी थी। IG सिंध पुलिस सखर पहुंची वियो है। बुधनी कुछ देर में शुरू थी। IG सिंध ऐं ॿिया अमलदारन अदालत में पेश थींदा। अहम खबर अवां सां शेयर कयूं पिया। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में अज सिंध में अमन अमान बाबत केस की बुधनी थी। IG सिंध पुलिस सखर पहुंची वियो है। बुधनी कुछ देर में शुरू थी। IG सिंध ऐं ॿिया अमलदार अदालत में पेश थींदा। ही अहम खबर अवां सां शेयर कयूं पिया। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में अमन अमान बाबत केस की बुधनी थी। IG सिंध सखर पहुंची वियो है। बुधनी कुछ देर में शुरू थी। IG सिंध ऐं ॿिया अमलदार अदालत में पेश थींदा। हम खबर अवां सां शेयर कयूं पिया। सिंध हाई कोर्ट सखर बेंच में अज सिंध में अमन अमान बाबत केस की बुधनी थी। IG सिंध पुलिस सखर पहुंची वियो है। बुधनी कुछ देर में शुरू थी। IG सिंध ऐं ॿिया अमलदार अदालत में पेश थींदा। तफसील मालूम कंदासीं सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर नज़ाकत जतोई खान। नज़ाकत आगाह कजो त सिंध में अमन अमान बाबत केस की बुधनी थी रही है। छा अपडेट है हिन बाबत? जी इशफाक, सिंध में अमन अमान के हवाले से सिंध हाई कोर्ट सखर बेंच में जो है वह बुधनी जारी है। बुधनी में IG सिंध लाड़काणू सखर घोटकी समेत खैरपुर जिलन जा SSPs उहे पिण अदालत में पेश थिया इन हवाले से ॿुधाईंदो इशफाक सिंध हाई कोर्ट सखर बेंच में गुज़रियल बुधनी से अदालत पारां सख़्ती सां रिमार्क्स ॾिना विया हुआ तो सिंध में जो अमन अमान की सूरत हाल है वह खराब थी रही है, जंहिंजे करे IG के तलब किया वियो ऐं अॼु जेको आहे IG सिंध पंहिंजे समूरे जेके SSPs आहिनि उन्हनि सां गॾु अदालत में पेश थियो आहे। जी इशफाक। नज़ाकत जतोई अपडेट ॾियण लाइ वॾी महिरबानी अवां जी।